दुनिया कोई सन दिन दिखाई का बताइए भाई दुनिया कोई सन दिन दिखाई का बताइए भाई का बताई भाई जी का बताई भाई जी दुनिया कोई सन दिन दिखाई का बताइए भाई दुनिया कोई सन दिन दिखाई का बताइए भाई कि बाप मतारी बूढ़ हो जाला पड़े बेटा के माथे अरे मेहरी होते सोहरी बने अपना मरद के साथे ऐसा जमाना आ गई बा भैया कि बाप मतारी बूढ़ हो जाता तो घर के बुझाता कि बोझ हो गई बूढ़वा दिन भर दुआरी पे बैठ के ठक ठकाई ना कि बाप मतारी बूढ़ हो जाला पड़े बेटा के माथे अरे मेहरी होते सोहरी बने अपना मरद के साथे तो बुढ़वा कैसे जीवन बिताएगा बताइए भाई बुढ़वा कैसे जीवन बिताएगा बताइए भाई बुढ़वा कैसे जीवन बिताएगा बताइए भाई तो कौनो रोग बलाए होखे तो ओझा लगे मती जाई अरे दारू मुर्गा देवी के नाम पर ऊपर हलक में जाई कौनो रोग बलाए हो जाई आ ओझा लगे जाए तो ठीक ना कर दी डॉक्टरे भी जाए के पड़ी ऐसे को 50 लाख 1 करोड़ खर्चा को के डॉक्टर लोग बनल बा काहेला झाड़ फूक करे खातिर ना इलाज करे खातिर रोग खातिर कि कौन रोग बलाए होखे तो ओझा लगे मती जाए अरे दारू मुर्गा देवी के नाम पर ऊपर हलक में जाई जब मुर्गा दे दे हम ओझा जी के तो का कही है कुछ दक्षिणा दे दे में तेल मसाला लागी तो कुछ पैसों ली कमाई का बताइए भाई पैसों ली कमाई का बताइए भाई पैसों ली कमाई का बताइए भाई लास्ट भाव में का बा अरे बतिया दिलीप के बहुत लोग के बहुत लगेला बुरा अरे पैसा मत कमाई हो पप्पू अरे आंखों में झोंक के धूरा तो कहे उपेंद्र गाना गाई का बताइए भाई कहे उपेंद्र गाना गाई का बताइए भाई कहे सियापति रामचंद्र की जय पवन सुत हनुमान की